ओ दूसरे मुझो दंसा गितौर तूफान अस्कर नज़ीर यूट्यूब चैनल। ओ पुस्तकी गुबूजीगा नाउदा तयाबाय आस तगनू के सबाई न तई के न मनी अस्कर नज़ीर यूट्यूब चैनल। चादला चस्त भी आई न तई के न मनी चादला चस्त भी आई न तई के न मनी आस तगनू के सबाई न तई के न मनी मुबना की रजी मर्दों में घोटालू पे मुबना की रजी मर्दों में घोटालू पे जिंदगी अंश गुनाई न तई के न मनी नतार दोस्त नादाफन नादाबुद्धी सर्वजन नबीजन सल्लल्लाहु वो जिंदगी सोने गुनाई न तई के न मनी चादला चस्त भी आई न तई के न मनी आस सगनू के सबाई न तई के न मनी नतार लालन रामनाथ रजुलान नादाबुद्धी सर्वजन नबीजन मर्दों में मारस तो गुमाना दे दूर जा मर्दों में मारस तो गुमाना दे द्रक्षदा चार दई माई न तई के न मनी नतार दोस्त सही जाने ओ द्रक्षदा चार दई माई न तई के न मनी चादला चस्त भी आई न तई के न मनी आस सगनू
ओ काशी के शिरत पारी को जा मारा बा चुन दे मंजिल राई न तई के न मनी चुन दे मंजिल राई न तई के न मनी चादला छसर भी आई न तई के न मनी आस सक नोक सबाई न तई के न मनी आस सक नोक सबाई न तई के न मनी चादला छसर भी आई न तई के न मनी आस सक नोक सबाई न तई के न मनी आस सक नोक सबाई ओ न तई